माँ, सुनत हस माँ? एक ठन बात हे माँ, पटेल बाबा किहिस, अइसे सगा समाज मिल के हमर मन के खात खवई ला निकाल देबो, चाय पानी में निपटा देबो कहिके बोले हे माँ। बने करिस बेटा, हस दयालु हा। सुनत हस माँ? हाँ बेटा। आज हमर ऊपर अइसे दया बरसे, बहुत अच्छा बात हे समाज मन ह। एक ठन ओकर साथ में, आज दुख के साथ में तोर कर एक ठन खुशी के बात लेके आए हँव माँ। अइसे का बात हे आकाश? सुनत हस माँ, आज मैं पुलिस म फार्म डाले बर गे रहेंव ना। आज यही पुलिस भर्ती बर मोर नौकरी के आर्डर आहे माँ, मोर पुलिस भर्ती के ज्वाइनिंग लेटर आ गे हे माँ। आज ही मोला ज्वाइनिंग करे बर जाना हे माँ। आज तैं हर ये दुख ला भुला जा माँ। आज मोला हंसी खुशी हंस के मुस्का के मोला विदा कर दे माँ। जइसे मैं सीमा में जाके डट के अइसे दुश्मन से वार करूं, जइसे सीना तान के जो खदेरे के मोला अवसर मिल जाए माँ। अइसे आशीर्वाद दे के भेज दे। आकाश। हाँ माँ। आज तोर बाबूजी रहतिस ना, आज कतना खुशी होतिस आकाश। सही बात ला बोलत हस माँ। बेटा, तैं हर खुद के स्वार्थ बर नइ जात हस बेटा। हाँ माँ। आज देश के सेवा करे बर जात हस गा, अई जनता के सेवा करे बर जात हस बेटा। हाँ माँ। मैं तोला रोवत नहीं, तोला मैं हाँसत विदा करहूँ आकाश। चल ठीक हे माँ, मोला आज ही निकलना हे, मोर जाए के तैयारी कर दे माँ। जी हाँ, बुधेलाल देशमुख 100 रुपये का सप्रेम भेंट दिया है हमारे पार्टी की ओर से, गाड़ा गाड़ा बधाई। परसोत्तम यादव, इनके तरफ से 20 रुपये का सप्रेम भेंट मिला है हमारे पार्टी की ओर से, गाड़ा गाड़ा बधाई। साधुवाद, साधुवाद। माँ, पाँव परत हँव माँ। जा बेटा, मोर आशीर्वाद तो सदा साथ रही। सुनत हस माँ? हाँ गा। घर में बने बने रहिबे माँ। हाँ बेटा। आज तो प्रकाश ला ये भी मालूम नहीं हे माँ कि घर के हालत का हो गे ला मालूम नहीं हे माँ। नहीं जाना आज। भाई प्रकाश नागपुर में काम करत हे माँ, जइसे नागपुर ले काम करके आही माँ बता देबे कि तोर आकाश भाई के नौकरी लग गे हे के बिल्कुल खबर ला बता देबे माँ। आकाश, मैं काबर नहीं बताहूँ बेटा। चल ठीक हे माँ। हाँ। मैं निकलत हँव माँ। ले जा बेटा। चल ठीक हे, बने बने घर में रबे ले माँ। चल ठीक हे। हाँ जी। हेलो। अरे ओ मुनीम। जी। बहुत दिन हो गए हम बगिया कोर घूमने नहीं गए हैं मुनीम। नहीं गए हैं सरकार। आज हमारा मन कर रहा है कि हम बगिया कोर घूमने चले मुनीम। चले, चलो। चलो मुनीम। चले, चले सरकार। अरे सेक्रेटरी। ओए! आत भाई, आत रे यार, ए। ओहो! यहाँ डहा ला देख रे, संतरा बारी रे। ओहो, पेयर पेयर दिखत हे मुनीम। बड़े बड़े फरे हे रे। जी, जी मुनीम। ओहो। हाँ? यहाँ केरा बारी ला देख रे। ओ, भुसावल केरा हे मुनीम, या मोट। ओ, मोट रे। ओहो। या। यहाँ देख पूरा, यहाँ डहन के लिमऊ मन पूरा लोम दे हे रे। अइसे लोम देस मुनीम? नंगत पानी डार दे का रे? एकनी तो डार रहे हैं मुनीम। चल रे, चल रे। सरकार! हाँ मुनीम। हमर पहली बाड़ी के बगीचा में तो इतना हरा भरा फर लगे सरकार, संतरा तो बहुत फर लगे हे। तोड़वाबो तो कम से कम पांच ट्रक तो संतरा निकलही सरकार। पांच ट्रक माल हमारा संतरा निकल जाएगा मुनीम। संतरा, तीन ट्रक तो माल हमर केरा निकल जही सरकार। तीन ट्रक माल हमारा केला भी निकल जाएगा मुनीम। ऐसे कुल मिला के आठ ट्रक माल निकलही सरकार। मुनीम। जी। या आठ ट्रक माल तो हमारा पहले बगीचा का हुआ। हाँ। दूसरे बगीचा में जाकर देखो, वहाँ कितना माल निकलता है। जी, जी। चले, चले दूसरा बगीचा में रे। हे परमात्मा, आज जब मैं घर से कमाए खाए बर निकले हूँ, त रास्ता में मोर पैसा कौड़ी सब चोरी हो गे। अब मैं आखिर जाऊँ त आखिर जाऊँ कहाँ? काम के तलाश में निकले हूँ, थकावट बहुत महसूस होत हे। ए आमा के पेड़ हे, ओकर छइहां में जाके बैठ लेत हूँ। अरे सेक्रेटरी! ओए! कहीं दिखही बारी में भगाबे मत रे, मोला बताबे रे। ले ठीक हे मुनीम। हाँ, चल रे, चल रे। कोन हस भैया? कस रे? का होगे भैया? ये बगीचा में आज तोर हिम्मत कैसे होइस? मोला के भैया? हाँ। मैं घर से कमाए खाए बर निकले रहेंव गा, रास्ता में मोर पैसा कौड़ी सब चोरी हो गे। मैं काम के तलाश में निकले रहेंव भैया, थकावट महसूस होइस, ओकरे सेती बैठे रहेंव गा। अरे बाबू, मैं तोला पूछथों, जब पैसा कौड़ी तोर शहर नगर में चोरी होइस होही, तेहा बालोद में, गुंडरदेही में खोजते, का बगीचा में पैसा मिलही रे? नहीं भैया, काम के तलाश में आत रहेंव गा। अरे काम के तलाश में आत रहे, ए अंडा में जाते, रिसामा में जाते, दारू भट्टी करा अंडा बेचते, तोला काम मिल जाते। ए रे सेक्रेटरी। ओए। देखथों ये टूरा ला रे। हाँ। मोला बड़ा कल्लई लगथे रे। कब के खाए हे, कब के नहीं खाए हे बेचारा ह। वाजिब में एकर पैसा कौड़ी चोरी हो गे होही का रे? हो गिस होही मुनीम। ऐसे भी हमार कारोबार एकदम बाढ़ गे हे रे। वाह। एला नौकर के बतौर रखथन का रे? वाह, एक नंबर बनही मुनीम। ये रे। का होगे भैया? मने तोर काम मिल गे, मान के चल। काम मिल जही भैया? हाँ। लेकिन भैया, मोला खाए पिए बर तो मिलही ना गा। अरे खाए पिए के बारे में मत सोच बाबू, खाना पीना फुल। तब तो ठीक हे भैया। चल हमार सरकार करा लेगथन, चल रे। हव गा। सरकार। क्या हुआ मुनीम? दूसरा बगीचा में गे रहेन, वहाँ भी अच्छा हरा भरा फल लगे हे सरकार। लेकिन सरकार, बगीचा में हमला एक अजनबी लड़का मिले हे सरकार। अजनबी लड़का? हाँ। लेकिन वो अजनबी लड़का है कौन? अब ओला काम के तलाश रहिस सरकार, हमन केहेन क्यों ना एला नौकर के बतौर रखबो कहिके ओला आपके पास लाहन। ए रे! का हो भैया? सरकार के पाँव पर। पाँव परत हों मालिक। ओ, यही वो बालक है। हाँ। दिखने में तो एकदम मासूम लग रहा है मुनीम। एकदम भोला भाला। तुम कह रहे हो कि दूसरे बगीचा में पड़ा था। हाँ। इससे तो साफ जाहिर हो रहा है कि ये कोई अनाथ बालक है। जी, जी। मुनीम, ऐसे भी तो हमारा कारोबार बहुत बढ़ चुका है मुनीम। बढ़ गए हैं। और काम करने के लिए सिर्फ दो ही हो जाते हो। जी, जी। तो क्यों ना इसे एक नौकर के बतौर रख लिया जाए मुनीम। बढ़िया सरकार। लेकिन मुनीम, जी। इसकी नाम पता पूछ लिया मुनीम? नहीं पूछे हों सरकार। अरे बाबू। का हो भैया? तोर नाम का हे रे? मोर नाम ला पूछे भैया? हाँ। मोर नाम तो प्रकाश हे, प्रकाश। प्रकाश? हाँ भैया। अउ कोन गाँव रथस रे? मोला कहे गा? हाँ। मैं बांधा बाजार चिखली रथों भैया। वहाँ ते मोंगरा बांध करा के? हाँ भैया। ठीक। सरकार। हाँ मुनीम। प्रकाश नाम हे, बांधा बाजार चिखली के रहवइया हे बेचारा। ठीक है मुनीम, जानकारी तो रखना ही जरूरी है। हाँ। चलो मुनीम, चलते हैं। चलो सरकार। ओहो। वो तो बहुत पहले से पढ़ाई करने के लिए विदेश गई हुई है, तो तुम जाना बस स्टैंड और वहां से मेरी बहन को लेके आना। सरकार, बस स्टैंड में अब्बड़ यात्री रथे, हम तोर बहिनी ल कभू देखे नहीं हन, न चिन्हे नहीं हन, ओला हम पहिचानबो कइसे? अरे मुनीम, जी। हमारी बहन तो लाखों में एक है मुनीम। लाखों में एक, मतलब गोरी नारी, अटल कुंवारी, खुल खुल्ले डोकरी। अरे बेवकूफ, हमारे ही सामने हमारी बहन की बेइज्जती करता है बेवकूफ। नहीं, गोरी नारी अटल कुंवारी पंडरी सरकार। ये हुई ना बात। जी, जी। जाओ मुनीम, देर ना करो। हाँ। तत्काल जाओ मुनीम। जी, जी। ए रे। का होगे गा? हमन बस स्टैंड जात हन सरकार के बहिनी लाए बर। अच्छा। अब ते हर बगीचा में ड्यूटी करत रहबे, हैं? ठीक है। हाँ। मैं जात हों गा। ले जा। चल रे, चल रे। चल, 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 चल। सरकार के बहिनी लाए। हो, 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 हो। बाप रे, गुंडरदेही बस स्टैंड अउ कहाँ कचकिच कचकिच करत मुनीम। त बस स्टैंड में आदमी मन कचकिच कचकिच करही, नहीं त का कुकुर माकर मन कचकिच कचकिच? वइसे नहीं कहत हों मुनीम, एतिक आदमी मन कहाँ जात होही मुनीम? तें नी जानस रे। हाँ। अरे, अभी मड़ई मेला के सीजन हे, आज भानपुरी के मड़ई हे, मड़ई जावत हे, मड़ई देखे बर। ये मन मड़ई देखे ल जात हे? अरे। अइसे का? बस के इंतजार करत हे, हमला का करना हे? हाँ। चल, तीरे तीर जाबो, होटल में बइठे होही, ठाकुर के बहिनी ला पता लगाबो। ले ठीक मुनीम, चल मुनीम। जबरदस्त एक्सीडेंट, बाप रे बाप, जबरदस्त एक्सीडेंट। धन तो बाँचे हों दादा मैं हा। ए मुनीम! तोला रोड राड में रेंगे के होस नहीं हे, त चिल्लाथस काबर? मुनीम, तें काकर सन झपा हस, काकर सन नहीं, अउ मोला रटाक ले मारथस। हाँ? हे? तें नोहस रे? मैं नोहों दादा। त ये कोन होही रे, मोला पता लगान दे। नी जानो मुनीम। वाह रे, वाह रे मंदू। रिसामा पी के आवत हस, अउ मोला तो एक्सीडेंट करत हस। नशा में ये फुल बैग में धरे होही दादा, 15 दिन के महूँ नी पिए हों। एको ठन नी धरे। वाह रे बैग, एला उठा। या, ये में जरूर होही या। या, ये में कहीं नहीं हे दादा। ये काकर खड़पड़ी धरे हे यार? यहू खड़पड़ी। एकर अतिक जान ले नशा नहीं उतरे। इतना मार मारूंगा ना, तेरा कद्दू याद आए। My God, mummy. अरे सीताराम कहीं के। ओ my God, मैं किससे टक्कर खा के गिर पड़ी? मेरे सारे कपड़े गंदे हो गए बाबा। मत। हाँ, यही बदतमीज है जो मुझे टक्कर मारकर वहाँ पर जाकर खड़ी है। अभी इसे मजा चखाती हूँ कि मेरे बेवकूफ हराम। उई, उई, माँ, मैं तो मर गई माँ। क्या मारा रे पुई। क्यों रे बदतमीज? कालीच में हा अर्जुंदा म नवा ट्यूब धरा हों दादा, तबे हवा ल सहे, नित पूरा नलकी फट जातिस त मरी जातेंव मैं। हरामखोर, तुम्हें लड़की और लड़के में फर्क नजर नहीं आती क्या? हाँ? एला मैं टूरा जात होही कथों त हा टूरी जात रे। का होगे? का होगे? क्यों रे? मुझे धक्का मारकर किधर चला गया था रे? कौन? हरामखोर। ए! बने बने गोठिया हिंदी में, नहीं तो तोला देखबे नहीं तो देखत नहीं, मैं नहीं जानों मैं टूरी। तो क्या कर लोगे रे? अरे, जब कोई रोड में जवान लड़का रेंग रहा है तो तो? जवान लड़की को कैसे रेंगना चाहिए? कैसा चलना चाहिए रे? वो चोट्टी कुतरी सरी ऐसे भागना चाहिए। देख। हरामखोर, छोटी मुंह और बड़ी बात करती है। निकालूं चप्पल, मारूं लात। तू मुझे चमकाएगा रे? त का मोला ते डरवाबे रे? हरामखोर, देहाती गंवार। पगली, तो गंवार, तोर दाई गंवार, तोर ददा गंवार। रहने दो, गांव देहात के रहने वाले, आलू भाटा खाने वाले। अरे, आलू भाटा म कतिक पिटा मेहनत हे, हम छत्तीसगढ़िया जानथन, शहर वाले मन नहीं जाने। शहर के रहने वाले, लंबा लंबा मिर्चा भजिया खाने वाले, ज्यादा चुचुर होही त रोड तीर में जाके पोक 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 मार। हमला सिखोथे। देखा नहीं अभी। सिक्योरिटी, ओए! अभी ये शहर वाले टूरी के मजा बताथों मैं। हाँ, अभी बता मुनीम। अरे करिया करिया चूंदी तो। वाह, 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 वाह। या करिया करिया चूंदी तो। वाह। या गोलेंदा गोलेंदा गा। वाह, वाह, वाह। जब ले देखेंव एला मोर होगे बारा हाल। अजी मत छेड़ो किसी लड़की को, वरना पाप होगा। हैं? अजी मत छेड़ो किसी लड़की को, मरना पाप होगा। हैं? तू भी किसी लड़की का एक दिन बाप होगा। अरे हम पर्वत का परवाना लगते हैं तो तुम छम्मा लगती हो। वाह। अरे हम पर्वत का परवाना लगते हैं, तुम छम्मा लगती हो। जा, जा। आने वाला मेरा मुन्ना का तुम अम्मा लगती हो। अजी साइकिल चलाते हो ना, उससे पहले हैंडल देख लिया करो। देखे हाँ। अजी साइकिल चलाते हो ना, उससे पहले हैंडल देख लिया करो। और किसी लड़की को पटाने के पहले उसका सैंडल देख लिया। टूटहा मुँह हे ओला त हमर घर देवार कर बलदा दिसते। अरे सेक्रेटरी। ओए। एकर नथली ला देख रे। हैं? तोरे नथली के मोती रे, मारे टूरा मन ला। ओने डहर म जावत। तोरे नथली के मोती रे, कोन डहर म जाही रे, टूरा मन ला देख रे। मुनीम, आज अकबका गे तइसे लगत हे। ये ह तोर बस के बात नो हे। हाँ? ये ह तोर से नी सुधरे। ता? मैं सुधारथों, देखा। कोशिश करके देख रहे। ओ देख, एक घाव सीटी मारो, सट ले पलट दिस। मुनीम, ये तोर माल नोहे मुनीम, मोर माल ये। अरे, अरे। तोर माल नोहे मुनीम, मोर माल। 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 मारी छबे, टूरी मारिस एक झापड़ दे, तीन हमर की। क्यों रे, इधर आ रे हरामखोर। का होगे तेमे? क्यों रे? कभी जवान लड़की नहीं देखे हो रे? ना, आज पहली बार देखे हँव। बेटा, तेरी मूछ इतनी बड़ी बड़ी क्यों है रे? एकर बारे में कहे? जी हाँ। ये तो हमारा मर्द का शान है। ऐसा क्या? तेरी मूछ देखकर ना यहाँ की लड़कियाँ सब भाग जाएगी। होइस? नी भागे। सीट ले। ओ my God, मैं तो अपनी छोटी सी पर्स पकड़ी थी, कहाँ चली गई? अरे, कहाँ है रे? पैसा धर। ये सारा बेटा ह कइसे वो खाल्हे ऊपर होथे। ये का होइस सारा बेटा ह रे? ये का हरे मुनीम हे? Lipstick, lipstick. येला कामे लगाथे? येला कान में लगाथे, कान में। क्यों रे? ओए। इसे कान में लगाते हैं कि होठों पे लगाते हैं रे? कामे लगाथे? अजी लड़की इसे होठों पे लगाती है। येला अइसे लगाथे? जी हाँ। लाओ इधर दो। कभी मेकअप सामान देखे हो रे? नी देखे हन। इसमें डालो। धर। वहाँ पे पड़ी है। धर। अरे सेक्रेटरी। ओए। चल रे, एकर से नी लेगन बाबा, हम इकर बिल्हा जाबो, हम मैडम ला खोजना हे, चल। चल मुनीम, चल। मैं तो इतनी देर से बस स्टॉप पे आ चुकी हूँ, लेकिन मेरे भैया जी किसी को लेने के लिए नहीं भेजी है। करूँ तो मैं क्या करूँ? हाँ, यहीं पे थोड़ी देर इंतजार कर लेती हूँ। ओए! यहाँ दे बिहने के 10 बजे के टूरी बस स्टैंड में खुर जाथे। हाँ। यहाँ दे सांझ होए बर 5 बजे जात हे। ये काकर इंतजार करत होही ये हरे? पूछ मुनीम, पूछ, पूछ, पूछ। अच्छा था ना। ये बाई। हरामखोर। बाई किसको बोलते हो रे? त तोला बाई नहीं कहा था, ये मोर दाई। इतना मार मारूंगी, इतना मार मारूंगी ना, यहाँ से भाग जाएगा। त अइसन मोटियारी टूरी मन ला बाई कबे त खिसियाथे, दाई कबे त, तोला मैं कहा ते का कहा? मुझे? हाँ। मैडम बोलो। हाँ, मेढक बोलते हैं, मेढक, मेढक। अरे मेढक नहीं बोल रही हूँ रे। हाँ, मेचका, हाँ, हाँ। मैडम बोलो जी। हाँ, मैडम जी, मैडम जी। जी हाँ। मैं तोला पूछथों। बोलो। मोटियारी लड़की। जी हाँ। यहाँ ते 5 बजे बर रात होवत हे। हाँ। अउ ते खड़े खड़े काकर इंतजार करत हस? जी, मुझे पूछ रहे हो? हाँ। मैं अपने भैया जी का इंतजार कर रही हूँ। पगला है वो, तोर भैया पगला है, रोगहा। हैं? मोटियारी लड़की, अतिक जान ले फोन करत हे, तुरंत आके लेग जातिस। हैं? अगर मोर बहिनी होती ते तुरंत लेग जातेंव मैं। जबान संभाल के बात कर रे। त मैं तोला कहीं गारी थोड़ी देत हूँ। मेरे भैया जी के नाम सुनोगे ना, यहाँ से भाग जाओगे। ओ, ले रहन दे, कोई महूँ एरे गेरे आदमी नोहंव, तोर भैया के नाम सुन के मैं डरा। ऐसा क्या? हाँ? सुनोगे? बता ना। सुनो फिर। बताओ। मेरे भैया जी का नाम ना ठाकुर रणजीत सिंह है। क्या हुआ रे? ठाकुर रणजीत सिंह के बहिनी अस वो? जी हाँ। त ते कोन अस वो? जी, मेरा नाम जानना चाहती हो? हाँ, बोलो। मैं उसकी छोटी बहन हूँ रे, ज्योति हूँ। I love you Jyoti, I love. I love you का मतलब समझती हो? हाँ। क्या होता है रे? I love you का मतलब ये होथे, बिहने ल सुत के उठो, दू दू झवा भैंसा गोबर डारो। ए मुनीम! का रे? ते हमर ठाकुर के बहिनी ला I love you बोल देस। त का दूसरा ल बोलों? ए, ये बात ला कोई ठाकुर जानही तोर घेंच ला पूजी। अरे मालकिन हे, मालकिन। पाँव परत हों मैडम। पाँव परत हों। पाँच घांव के तोला बतात हों। ए डहन गाइटर लगा काम चलत हे रे, मत हे करके। जब गाइटर फूटही तो हड्डा उड़ाबे मैं बता। सुनो, तुम दोनों मेरा नाम पूछ लिए। हाँ। और मेरे भैया जी का नाम पूछ लिए। हाँ। लेकिन तुम दोनों कौन हो? हम ठाकुर रणजीत सिंह के मुनीम और सेक्रेटरी। अच्छा, मुनीम और सेक्रेटरी हो? हाँ। मुझे लेने आए हो? हाँ जी। सुनो फिर। हाँ। मुझे घर किस में ले जाओगी? हाँ? का बताओं मैडम, बोलो ना। बड़ा कलई हे ना रे सेक्रेटरी। हाँ मुनीम। चक्का ला ओंग डार रहे हों। अउ अच्छा। सुमेला ला गोंज डार रहे। Oh my God। बैला ला फांद डार रहे हों। सच में? ओतरी जान मड़ई वाले मन बाजा ल भड़ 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 बजा दे, बैला चमक के भग गे। रेंगत रेंगत आ हन मैडम। मुनीम, ओए। वो तो गाड़ी मुझे नजर नहीं आई। गाड़ी नजर नहीं आए? नहीं। त ओतरी सामा डहर भगा गे बैला सुद्धा ना। कौन सी गाड़ी थी? वो तो भैंसा गाड़ी थी। क्यों रे, मैं भैंसे गाड़ी पे घर जाऊंगी? तभे तो गांव के मन जानही तीन सकरात आथे कहिके। नहीं, नहीं, सुनो, हमारे यहाँ जो दो मारुति कार खड़ी थी, उसका क्या हुआ? वाह, मारुति कार के हे मैडम? जी हाँ। वो तो 3 दिन हो गए पंचर हे ना। पंचर पड़ी थी तो दुकान में जाकर बनवा के लाना था ना। त मोर कर पैसा नहीं हे ना। मेरे भैया से मांग लेना था ना। त पैसा से पंचर नहीं बने ना। कैसे बनता है जी? वो तो सिलोचन से बनता है जी। अरे, हमारे यहाँ दो दो नौकर हो तो देखने के लिए हो क्या? मैडम, हाँ? हम सोचेन विदेश ले आथे, मोटर गाड़ी में आबो, जल्दी पहुंच जाबो। का हे, मोटर गाड़ी मन हा कोई कर पलटी हो जाथे, कहीं हो जाथे, हम जानत हन, हैं? तो? डीजल के रेट बाढ़ गे कहिके टिकट ला बढ़ा दिस, डीजल के रेट बाढ़ गे कहिके टिकट ला बढ़ा दिस, स्टीयरिंग फेल हे कहिके नंदिया में लेके धसा दिस। उही दिन ले हम रेंगथन। कैसे घर जाऊंगी? अरे मैडम, ते ओती धुले आत हस, ते गाना गा, हमन नाचबो, नाचत गात जाबो, दिन ह कट जाही, घर पहुंच जाबो। पैदल चलना है? हाँ। चलो फिर। चलो। मेरी सपनों का वो ये ले, सही बात है। मेरे दिल का वो राजकुमार। ये बात। मैं तो उसकी दीवानी बन गई। मुझ पे आने लगा उसको कर अउ फटाफट खोल के दिखा। हाँ? बेग ला ये धरे, गाना ये गात हे, अउ ओला का कहत हे, फटाफट खोल के देखा। अरे बेग ला ते धरे तो काला खोल के देखाही रे? क्यों रे सेक्रेटरी? ओए! इस गाना को लास्ट में ऐसे बोलते हैं। कैसे बोलते हैं? ए मैडम, जी ना हाँ। तहूँ ल गाना आय, ना यहू ल आय। अच्छा। मैं गात हूँ, चलो। चलो फिर। मेरे साहेब। अजी ओ मुनीम। ए मैडम। हाँ? इकरा डीडी होके रह रा, डीडी होके। क्यों खड़ी रहूं? हाँ, खड़े रह ना, खड़े रह। मैं अपने घर पे आई हूँ तो यहाँ पे क्यों खड़ी रहूं? अरे, ते नहीं जानस मैडम, बहिरी ल आथे त अंतरू मंतरू करे लगथे, ते बइठे रह। हे भाई रावण, आपके बहन सूर्पनखा घर पे आ गयो। गलती, गलती सरकार, गलती। आपके बहन बात करने की तमीज है बेवकूफ? किसे, किसे कौन बोल रहा है बेवकूफ? गलती, गलती सरकार, आपके बहन ज्योति आ गई। ओ, हमारी बहन ज्योति आ गई? हाँ। लेकिन है कहाँ? हाँ, वह बहिरी में खड़े हे। अरे तो उसे दरवाजे में क्यों खड़ा किया बेवकूफ? सरकार, तुमन जानो नहीं गांव देहात के बात ला। 3 साल, 4 साल में आथे, त घर में निंगे के पहिली अइसे धुरपैया दे जाथे। ये धुरपैया क्या होता है? हाँ, बधिया पोलना, सुरा पोलना, कुकरी पोलना, वही धुरपैया हे। अरे बेवकूफ, अपनी खुशी के लिए किसी की जीव हत्या करेगा बेवकूफ? हमर जात में पोलथे त कहत हन। ए ज्योति। हाँ मुनि। जा ना भीतरी में पढ़बे पारायण पोथी। भैया जी घर पे हैं? हाँ। जी हाँ, जाती हूँ। ओ भैया। ओ मेरी बहना ज्योति, सुनाओ मेरी बहन, तुम्हारी कॉलेज लाइफ कैसी रही मेरी बहना? भैया, मेरी कॉलेज लाइफ तो बहुत अच्छी और शानदार रही भैया। शाबाश मेरी बहना। जी हाँ। बहना ज्योति। हाँ भैया। आजकल हमारी कारोबार भी बहुत बढ़ चुकी है मेरी बहना। अच्छा भैया। हमने जो पिछले बार माल भेजे हैं, उनका पैसा अभी तक का नहीं आया मेरी बहना। जी हाँ भैया। मैं सोच रहा हूँ कि अब तुम हमारी घर में आ गई हो, तो मैं पैसा लेने चला जाऊँ मेरी बहना। भैया, अब पैसा लेने के लिए जाओगी ना, तो आते आते मेरे लिए न्यू वाली स्कूटी लाना भैया। ठीक है मेरी बहना, हमारे घर में तीन तीन नौकर है मेरी बहना। हाँ भैया। उनसे अच्छे से काम लेना मेरी बहना। आप उसकी फिक्र ही मत करो भैया। अरे मुनीम। हाँ जी। हमने वो जो पिछले बार माल भेजे थे, उनका पैसा अभी तक का नहीं आया मुनीम। अभी तक के नहीं आए सरकार। तो मैं पैसा लेने जा रहा हूँ मुनीम। हाँ। लेकिन एक बात कान खोलकर सुन लो जी। कि हमारे कारोबार में किसी प्रकार की लापरवाही बिल्कुल नहीं होनी चाहिए। नहीं होय सरकार। अच्छे से काम लेना मुनीम। जी। अरे सिक्योरिटी, हम पैसा लेने जा रहे हैं, हमारे कारोबार में अच्छे से ध्यान देना। लेकिन मुनीम। जी। और उस प्रकाश से भी अच्छे से काम लेना। बहुत मुनीम। अच्छा काम लूँ सरकार, आप मोर भरोसा में छोड़ के जात हो। देखो मुनीम। जी। मैं तुम्हें बार बार कह कर जा रहा हूँ कि हमारे कारोबार में किसी प्रकार की लापरवाही बिल्कुल बर्दाश्त नहीं होना चाहिए। चलता हूँ फिर मुनीम। हाँ। बहना ज्योति। हाँ भैया। हमारी जाने की तैयारी करो मेरी बहना। हाँ भैया, तैयारी हो चुकी है भैया। चलता हूँ फिर मेरी बहना। जल्दी से आना भैया। ठीक है मेरी बहना। बाय भैया। मोला कहीं नहीं आय। अरे सेक्रेटरी। ओए। ठाकुर सरकार चल दिस पैसा बर। हमला ढंग से ड्यूटी करना हे, ढंग से ड्यूटी करबो, हाँ? ले ठीक है। अजी ओ मुनीम। हाँ जी। अजी ओ सेक्रेटरी। ओए। इधर आओ जी। सुनते हो? हाँ। हमारे यहाँ एक और नौकर है ना? हाँ, तीन झन, तीन झन। कहाँ पे है जी? वो बगीचा में रखवाला करत हे जी। बगीचे पे है ना? हाँ। तुम दोनों जाना और तुरंत उसे बुला के लाना। हाँ। ये रे, ए सेक्रेटरी। का होगे मुनीम? 15 साल होगे हम इहाँ मुनीमगिरी करत हन। हाँ मुनीम। अभी तक के हमला कोई करिया कुकुर ह नहीं बलाइस हे, हाँ? नहीं बलाइस मुनीम। काली ओह नौकर लगिस हे। हाँ। अउ एह आज आवत हे। हाँ। अउ आते साठ कहत हे, मोला तो फिकर होगे रे। कइसे मुनीम? वो टुरा ल काबर बलात होही रे। या, येला ते नहीं जानस मुनीम? हाँ, हाँ। हमर मालकिन विदेश ले आए, ओकर कपड़ा लत्ता मन मैला हे, तेला पूरा कांचही कहिके टुरा ल बलात। अइसे, हाँ, हाँ। क्यों रे? हाँ? अभी तक तुम दोनों यहीं पे हो? जात हन ना। तुरंत जाना, हाँ। बुला के लाना। ये प्रकाश! यहू डहा नहीं हे। अरे, अरे, बासी खाबे, पूरा चुर गे रे। ए प्रकाश! प्रकाश हस का रे? भाई, का होगे भैया? का होगे भैया? भैरी हस का रे? अतिक चिल्लात हों, काय त कथे? मैं त बगीचा के रखवाली करत हूँ गा। भूख लगत हे? हव। बासी खाबे? हव गा। कान खोल के सुन बाबू। का गा? हमर ठाकुर साहब के बहिनी आ हे, जे काम तियार ही वो काम ला करबे, अउ कोई काम में कोई गड़बड़ी होइस, ते समझ जा तोर नौकरी सस्पेंड कर दूँ। मैं मन लगा के काम करूँ। मन लगा के तन मन से काम हव गा। करना। जा रहा है। ठीक है, मैं जात हूँ गा। हाँ। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।